अरे देखो, फिलहाल राहुल सब एक जगह बैठे हे, पाउडर टिकली लगात हे ओकर मम्मी। तो संगवारी हो, अभी अराउंड 5 बज गे संगवारी हो, और राहुल साहब के घर में हम पहुंच गए हन। ये बगल में आप मन दिखत हा, तो ओतका झन आ रहे हन कि ओकर पापा नहीं रहिस हे, ठीक है, तो वीडियो हमन नहीं बनाए हन, काबर काकरो परमिशन नहीं रही तो मजा नहीं आए वीडियो बनाए के। तो ओकर मम्मी के रहिस तो कन देर बाद आ गए फिर से। अब देखत हन निकलथे कैसे, भेंट होबो कि नहीं होन, और बिना परमिशन के वीडियो नहीं बनाना अच्छा नहीं लगे मोला, ठीक है। तो देखत हन, घंटी तो बजाए हो, निकलत हे कैसे, फिर आगे ब्लॉग कंटिन्यू करो। तो संगवारी हो, अभी थोड़ा ओकर मम्मी से बातचीत कर लेहन, ओकर पापा से भी फोन लगाए रहेन, त फिलहाल परमिशन मिल गइस हे, ठीक है। त चलो अपन थोड़ा बहुत ओकर हाल चाल पूछबो राहुल साहू के, और का हे कैसे हे। अब बहुत दिन के बाद आए हन, पहले वीडियो आप मन देखे रहो कि थोड़ा कन ओकर हॉस्पिटल आए के बाद 2-4 दिन के बाद आए रहे, आप मन ल बताए रहे हो, ठीक है। त आज थोकन स्वस्थ हो गइस, तो ही बहुत दिन के बाद आत हो, 15-20 दिन के बाद। त का हे कैसे अपन आगू देखू वीडियो में, का हे कैसे अपन देखू, ठीक है। तो चलो हम चलथन, अब आप मन ला बताथन। संगवारी हो, ए दे राहुल साहू के घर, ठीक है। तो चलो अंदर चलथन, अब आप मन ला बताथन। अरे देखो, फिलहाल राहुल साहू एक जगह बैठे हे, पाउडर टिकली लगात हे ओकर मम्मी। कैसे राहुल साहू? ठीक है। तो चलो राहुल साहू के थोड़ा सा मस्ती करथन, बैठथन ए जगह थोड़ा बहुत, ठीक है। संगवारी, हमर राहुल साहू जो फिलहाल बैठ गए हन, देखो राहुल साहू खेलत हे मोबाइल पकड़े। अब बस हाल चाल हमन ला पूछे बताए, ज्यादा कुछ हमन ला सवाल जवाब नहीं करना है, वो तो यूट्यूब पे हमन देख डारे हैं ना, सब जान डारे। तो संगवारी फिलहाल देखो पैर में थोड़ा थोड़ा अभी छाला लगे हे, पूरा अभी बने नहीं होए हे, ये दे पैर है बस, ये हे बे ज्यादा कुछ। और जो कुछ हाथ पैर में रहिस सारा ठीक हो गए बढ़िया से, मस्त। राहुल साहू भी हाँसत हे। कैसे जी राहुल साहू, काय जी लाइट है? हाँ, देखो राहुल साहू अच्छा से हाँसत हे और मगन है अपने आप में बढ़िया से, ठीक है। हेलो बोलो। हेलो, तो बातचीत कर रहे हैं शायद राहुल। फोन में लगा है संगवारी हो राहुल, ठीक है। चलो आप मन ला अच्छा से बता दे हन, अच्छा से का बताबो अतकीच।